और ओह् गीत ही थुआढ़ी याद दे बिच। अज्ज असेंगी मौका मिलेआ कि अज्ज तुस कन्नै ओ, कटोच साहब बी कन्नै। ते तुस इक ऐसी विभूति ऐ साढ़े डोगरें दी, जिंदियां धी ओ। आखदे खूनै च ते असर होंदा ना। कोई चार लाना पदम देव निर्दोष हुंदे तुस साढ़े दर्शकें लेई? में कोशिश करगी। एक्चुअली पापा जी जदूं ऐ हे ना, इक ते उ'नेंगी चन्हाऽ कन्नै बड़ा प्यार हा, चन्हाऽ उप्पर उ'नें गीत लिखे और बड़े अज्ज तक बी ओह् चलदे न, ओह् गीत लोक पसंद बी करदे न। ओह् उ'नें गै कंपोज कीता हा और ओह् हमेशा अदूं चांह्दे हे, अदूं में स्कूल पढ़दी होंदी ही, ओह् इ'यै चांह्दे हे कि बच्चू तुस गाएओ, तूं करी कदें नेईं आखदे, तुस गांदे, रानी, रानी, रानू आखना, ते एह् तुसें गै गाना। अस झकदे हे थोह्ड़ा, स्कूल पढ़दे हे, छोटे, समझ निं आई स्टेज दी। ते ओह् गाना उं'दी कंपोजिशन ऐ, में दो लाइनां सुनागी। में गानी निं आं, पर में कोशिश करदी आं। बल्लें बल्लें बगहां चन्हाऽ देआ पानिया, बल्लें बल्लें बगहां चन्हाऽ देआ पानिया, चन्हाऽ देआ पानिया, चन्हाऽ देआ पानिया, चन्हाऽ देआ पानिया। अज्ज घर छुट्टी औना साढ़े दिल जानिया, अज्ज घर छुट्टी औना साढ़े दिल जानिया। बल्लें बल्लें बगहां चन्हाऽ देआ पानिया, चन्हाऽ देआ पानिया। पार चन्हाऽ कंढै कुल्लियै मलाईं दी, पार चन्हाऽ कंढै कुल्लियै मलाईं दी। तुं'दी हीखी हीखी अस गिनै लेआ साईं गी। तुस कि'यां भुल्ली गे ओ प्रीतां ओ पुरानियां, चन्हाऽ देआ पानिया, चन्हाऽ देआ पानिया, चन्हाऽ देआ पानिया, चन्हाऽ देआ पानिया। बड़ा खूब दोस्तो, सचमुच इस चन्हाऽ दे पानी च गै कशिश बड़ी ही, जेह्ड़ी इं'दे पिता श्री ने मता सारा लिखेआ गै चन्हाऽ दे उप्पर। और चन्हाऽ जित्थूं दा चले दा, ओह्दे कंढे कंढे दिक्खेआ, कलाकार बी मते पैदा होए।